सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 11 जुलाई विश्व जनसंख्या दिवस है। अपन देश के बढ़ित जनसंख्या के रोके के उपाय करथिन तबे देश के आर्थिक प्रगति तेजी से होए। विकास के राह में जनसंख्या सबला बड़का रोड़ा है। आतंकी विकास दुबे के पुलिस इनकाउंटर करके मार गिरौलक। लोग उठा रहलन है पुलिसिया थ्योरी पर सवाल, बाकी लोग लगौलन पुलिस के जयकारा। विकास दुबे के गांव बिकारू में बांटल गेल खुशी में मिठाई। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 7,98,161 तक पहुंच गई। अब ले 21,656 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 4,98,225 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 14,330 तक पहुंच गया है। अब ले यहाँ 111 आदमी के कोरोना से मौत होलक है तो 10,251 आदमी कोरोना से ठीक भी होलक है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि कोरोना से डराए के कोनो जरूरत न है। अपन बिहार में रिकवरी रेट 71.54% है, जो राष्ट्रीय औसत से 9% बेसी है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रीवा सोलर प्लांट के राष्ट्र के समर्पित कैलका। उ ई अवसर पर कहलन कि श्योर, प्योर आउ सिक्योर है सौर ऊर्जा। ई सौर ऊर्जा से दिल्ली के मेट्रो ट्रेन भी चलावल जा सका है। बिहार विधानसभा चुनाव के लेके तेजस्वी यादव और चिराग पासवान के एक बोल निकल रहा है। महामारी के बीच चुनाव करावल बिहार में सही न है। वायुसेना के सभे 22 अपाचे और 15 चिनुक हेलीकॉप्टर भेटा गेलक। बगहा में एसटीएफ और एसएसबी के छापामारी में 4 गो नक्सली ढेर हो गलन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,24,30,780 तक पहुंच गया। अब ले 5,58,324 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 72,52,128 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। लगतरिये पानी बरसे से जापान में बाढ़ के स्थिति बेहद खराब हो गलक है। अब ले वहां 66 आदमी के बाढ़ से मौत हो गलक है, तब कितने लोग लापता भी बतावल जा रहा है। नेपाली प्रधानमंत्री ओली के कुर्सी हफ्ता भर ले सलामत हो गलक है। सिंगापुर में नया सरकार बनावे ले कोरोना संक्रमण के बीच करावल गए चुनाव। चीन से आवे वाला सभे सामान पर लगावल गए एंटी डोपिंग ड्यूटी। गया जी में न लगावल जाए लॉकडाउन। रात 10 बजे से सवेरे 5 बजे तक कर्फ्यू लागू रहा। फेरा फेरी खोलल जाए दुकान। जेपीएन अस्पताल गया मनौलक अपन शताब्दी समारोह। ई अवसर पर आरोग्यम गया 2020 स्मारिका के विमोचन बिहार के स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कल का। कृषि मंत्री प्रेम कुमार भी अपन बात वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए रखलन। गया के जिलाधिकारी, एसएसपी सहित गण्यमान्य लोग ई अवसर पर मौजूद रहलन। अगला साल जून में पहुंच सका है गया जी में गंगा जी के पानी। और अब कुछ खेल समाचार। वर्ल्ड रैंकिंग में भारतीय मुक्केबाज अमित पंघाल 52 किलो वेट में बनलन दुनिया के नंबर 1 बॉक्सर। मुश्ताक अहमद छोड़लन हॉकी इंडिया के अध्यक्ष पद। निगोम बाम के दिल गेलक है अभी जिम्मेवारी। वेस्ट इंडीज इंग्लैंड के साथे खेले पहिलका टेस्ट मैच के पहिलका पारी में 318 रन बनौलक आउ इंग्लैंड पर 99 रन के बढ़त ले लेलक। गेंदा चमकावे ले इंग्लैंड के गेंदेबाज लार के जगह पर अपन पीठ के पसेना के इस्तेमाल कर रहे हैं। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, मानसून के बदरी है, जहां तहां पानी हुई थे, कहूँ तेज हुई थे, कहूँ रिमझिम हुई थे, ठनका भी ठनक रहा है। अपने सर ठनका से जरूर बचते थे। आओ कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, आओ दिन में 3-4 बेर साबुन से हाथ जरूर धोते। चलिए चलिए अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन करवा के राम राम।